बढ़िया। यूट्यूब में फिर लागू। आपसे क्वेश्चन है, जैसे फिल्म में ऑन ऑफ है, तो कॉमेडी वीडियो बनाना छोड़ दे यूट्यूब में। आपको कॉमेडी वीडियो ला अगोरथे मतलब। नहीं, वैसे नहीं है। अभी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन आ गए हन धमतरी, अउ हमन आहन अभी सुमित बाजार, जहाँ होने वाला है मीटअप अमलेश नागेश भैया के तोर मयारू मोर मयारू पिक्चर के। त हमन आ गए हन, त अब अंदर जाबो। अभी आए नहीं भैया मन हा, हमन जस्ट अभी पहुँचे हन। पहली हमन इतना रस्ता खोजत खोजत आन, ओ जगह गाड़ी रखे हन। अब अंदर जाबो, यहाँ मीटअप होने वाला है भैया के। चलो आप मन अंदर दिखलात हूँ। गाना चालू अब्बड़ देर के हो गया, लेकिन अमलेश भाई अभी तक आए नहीं। पोस्टर भी लग गया, आप मन ला दिखलात हूँ। पोस्टर लग चुके हैं यहाँ, और ओकर बाद अब अभी आए तो नहीं है। देखत हन हमन। तो भैया यहाँ बस आ गए हैं। मन खुशी भी है। ओकर का तो बोलते हैं। हाँ। सब बढ़िया, बढ़िया। चलो ना। चलो, तुम बोल लो। सबला नेवता दे बर हमन आप मन के बीच में आए हैं कि फिल्म जो है वो 4 तारीख को लगने वाला है। गाने वाला सुनो और फिल्म के कहूँ। कौन से वाले? तोरे मया मा। हाँ, हाँ, यही। बाबू खोली में सुतत रहते हो। बाबू खोली में सुतत रहते। तो फिल्म लगत है और कॉमेडी फिल्म है, जैसे कि नाम, अब मैं क्या बोलूँ? सबसे पहले तो आप सबो झन ला जय जोहार। छत्तीसगढ़िया सबले करिया। फिर बीच वाले करिया बोल दिस। करिया टूरा। तो संगवारी हो, मन किया तो बताइए। करिया टूरा। पता भी भाई, करिया टूरा। तो तोर मयारू मोर मयारू हरे, मतलब तोर मयारू मोर मयारू नहीं हरे, हाँ। मोर मयारू तुम्हार मयारू। इसमें कंफ्यूजन आ जाता मोर में, काबर टाइटल से लगथे कि ये मया पीरित वाला होही करके, लेकिन फुल कॉमेडी भरे पड़ा है मूवी में। बिल्कुल एक बार देखे बर जाओ, अलग तरीका से बनाए गए है स्टोरी ला। आप मन ला देखे के मजा ही, मैं आशा करता हूँ आप सब लोगों से, और उम्मीद में खरा उतरा, इतना मेहनत करे हमर पूरा टीम है। और ये जो तुहर मन के आग घलो के दू कमरा खाए बर। फिर वो ज्यादा नहीं उठा दे, मन नोनी को उठे हो। फिल्म के नाम है तोर मयारू मोर मयारू, एकर मयारू तो आए नहीं है। गड़बड़ हो गई। हाँ, मतलब मैं एकर मयारू हूँ, ऐसे बोलत हे, हाँ। तो बस आप सब झन ला आना है, 4 तारीख को हमर मन के फिल्म आवत है, तो बस आप मन ला आना है और कुछ नहीं। जय जोहार। क्या है? हाँ, हाँ, बोलो भैया। आप मन क्वेश्चन कर सकते हो। आप मन कुछ सवाल करना है तो कर सकते हो। एक हाथ डंडे को वो जानता ना, वो जानता। अरे, ये पिक्चर तो ये पिक्चर क्या है? क्वेश्चन है, जैसे आप फिल्म में ऑन ऑफ, सुन ना, भैया, भाई, आपसे क्वेश्चन है, जैसे फिल्म में ऑन ऑफ है, तो कॉमेडी वीडियो बनाना छोड़ दो यूट्यूब में। आपको कॉमेडी वीडियो ला अगोरथे मतलब। नहीं, वैसे नहीं है। अभी देख, का है, मैं गाड़ी में जब वहाँ जितना भी घूमा था नहीं, मैं बता बीच में डौकी बनूँ, बीच में डौका बनूँ, बीच में मेहरारू बनूँ, फिर मजा नहीं आई। कुछ कारणवश बढ़ा रहे हो, तो काबर कटवा दे? वैसने मोरो कारण है, लेकिन बहुत जल्दी ही आप सब मन के बीच में यूट्यूब में फिर लाहूँ। पासवर्ड तो याद है बंदा, पासवर्ड है। यूट्यूब के पासवर्ड। सवाल करो, सवाल करो तो पासवर्ड नहीं, नहीं, नहीं। पासवर्ड भुला गया मैं यूट्यूब के, देखा। अब देखो, ओकर जब कैरेक्टर में घुसो तब आथे, पगड़ी वगड़ी बांधे लागथे, थोड़ा से गुटखा खाए ल पड़थे। हल्का दबाए लागथे। माखुर, माखुर। माखुर। Happy birthday to you. एक बार जोरदार ताली। मेन एक्ट्रेस। पैसे नहीं होते, लेकिन बहुत अच्छा लगिस, पहली बार अमलेश भैया से मिले हूँ मैं यहाँ, मोला बहुत अच्छा लगिस हे। त अभी हमन अब जात हन गंगरेल डैम, त वहाँ जाके अब वीडियो बनाबो। मोला ना बहुत दिन के शौक रहिस हे गंगरेल बांध जाए के, बहुत पहली गे हूँ, आज वो सपना पूरा होने वाला है। क्या गंगरेल एती जाथे? इधर से जाएंगे। यहाँ पास मनु मन बैठे हैं। हाँ गुल्लू भाई, अमलेश भाई लेवल लाओ भाई, ओतका दूर ले देख। अरे तो ये ओकरे झटक के आ भाई। झटक के नहीं आया यार। चल चल, त अब गंगरेल बांध निकलबो संगवारी। नहीं जान भाई, भैया। काबर? हाँ, चल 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 चल। गंगरेल डैम आ गए। गंगरेल डैम नहीं गा, का कहते, अंगारमोती माता के मंदिर। अभी पानी भरे, पहली मंदिर के दर्शन कर लेबो, तहन ओती जाबो देखे बर नदिया ला। पहली मंदिर के दर्शन कर लेथन। अब हमन मंदिर के अंदर जात हन, चप्पल ले लेथन। Hello guys, welcome to my vlog. माता जी के दर्शन में दो भौजी आए हैं, गन पे चलत स्टार्ट कर। लेडीज चला रे। शाम का। त अभी हमन ह नदिया कोती जात हन। ये भी कैसे लगत? एक वीडियो नहीं बना, एक रोवत हे बराबर। मैं सब जानत हो, रोवत हे। हाँ। संगवारी हो, आप मन ला बैक कैमरा से दिखलात हो अब। त संगवारी हो, हमन मंदिर से निकल गए ना, अब जात हन। अउ व्लॉग ला यही एंड करत हन, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग बिल्कुल भी नहीं है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन अगले व्लॉग में।